हमे मरर छियै। कहिया मरलो? हे गे, कहै छौ मरर छियै मरर। केतना वाला मरना? एकरा कोने छै समझाबै वाला? कहै छौ मरर छियै पोपीपुर के। ओ पानि में डूब के मरलो? हे लाठी देखै छी? हे लाठी देखै छी? कहै छौ हमे मरर छियै पोपीपुर के। ओ मर गेलो? हे गे, सुनै कम छी? की? बुढ़िया कहाँ छौ बुढ़िया? काल्हि गुना पानि सुखते खेत के तब छिटबै उड़िया। लाए छोड़ी के समझावे? ए गे, मलकिनी कहाँ छौ मलकिनी? के मिकनी हो? दादी कहाँ छौ दादी? अबरी याद नहीं लगल कहियो हमर बड़का बाप। बुढ़िया कहाँ छौ गे बुढ़िया, घर के मलकिनी जे छौ? केकरा दिया कहै छौ? घर के मलकिनी जे छौ। ओ दादी हो? हाँ, दादी कहाँ छौ? घर में छै सुतल। तो दादी के बोला ने, दादीए से काम छै, तोरा आर से नहीं छौ काम। एहन टका नहि बोला देबै, कतऽ के बोलबै छै? कहिया मरर बोलबै छै। फेर कहै छै मर गेलियै, तऽ बोलै छै केना? हे गे, मरलिए ने, जिंदे छियै, मरर छियै पोपीपुर के। ओ पोपीपुर में मरलो? हे ई लाठी देखै छियै? के लाठी में सुने लागे? कहै छौ मरर छियै मरर हमे। ओ मरर बा? हाँ। गोर लागै छै। गोर लाजी के चिट्टू काटे छी तोरा आर के। एहि बर एहि बररवा गाम में एहने गोर लागै छै। एहने चिट्टुए काट के? हाँ। अच्छा ठीके छै, बोला दादी के। पहले तू बैठो। हमे नहीं बैठबो या, हेने सुनी ने। बैठो। हेने सुन, आ एते ने। एते बैठो ने। आ हम एते नहीं बैठबो। बैठो। अच्छा, जब जिद करे छी तऽ बैठे छी, जल्दी बोला। बैठल दे हमरा पहले। ए गे, तू बैठल तऽ छी कि मारे छी गे? एने सुन, हमे नहीं बैठबो। बोल पदाइस गेलै रबड़ी बैठो छी। ना, हमे नहीं बैठबो, बोला पहले दादी के। ना बैठबो? ना, नहीं बैठबो, दादी के बोला। ठीक छै, बोला दै छियौ। हाथ दे लियो गे। हे गे मैया, हे गे दे लियो गे। ओया बाज बहाओ। हे गे अइया गे सोलकी टाके, ना जाके, ना जाती। आ यो बाबू साहब, एक बार गे, एक देरिया, एक लागल के या मामा। एक गली गई है बरकी, एक माइयो। दादी गे। की भेलो गे छौरी? दादी छी गे। हे गे, की कहै छै गे? गे। बोले नहि छौ? गोर लागै छियो तोरी दादी के। जो गे भुजिया गे, आबै गे दे तू। की कहै छी गे? जब देखैया आइ मरल बाबा लैये। की भेलो? आइ मरल बाबा लैये। हे गे, मरल रहे तऽ नहर में फेंक देती। पेट फुला के तोप कने रे बोले रहे। आबै छियौ, कनिटा हुक्का पियै छियौ। केकरा लुंगा गे? अमोद बाबू कोन गे? कथी करै छी? अमोद बाबू कोन फसल छियौ, आबै छियौ। केकरा कोन फसल छी? अमोद बाबू बजा वाला नहि छौ। हाँ तऽ जब देखैया। आबै छियौ। या। छौड़ा कतऽ गेलो गे? मूंग तोड़े गेलै गे। बुढ़वा, बुढ़वा के देखे गेलो या बुढ़वा के? आबै ले दे तू यार। जब देखैया। बुढ़वा के गेलो भोरे खेत में, ओकरा खाय ले दए लिए गे। बुढ़िया ने गे आज दिन चाललो नहीं मार अपनो लहरे। बुढ़िया चललै गेने आज दिन चललो नहीं मार रहनिया अपनो लहरे। बुढ़िया के चलल के ने पाछू दिन चलल ने मरनिया अपना दुआर अइले। बुढ़िया के चलल के ने पाछू दिन चलल ने मरनिया अपना दुआर अइले। बुढ़िया के चलल के ने पाछू दिन चलल। बुढ़िया के डुबल के ने पाछू दिन डुबल ने मरनिया अपना दुआर अइले। बुढ़िया के डुबल के ने पाछू दिन डुबल ने मरनिया। दादी गे, गे दादी। एगे की भेलो गे? दादी गे। एगे की भेलो? गे। कने गेली गे? गे दादी। आय रे बाहे गे। दादी गे। आबला हे गे। गे दादी। आ बोला हे गे। कने छी गे? तू न देखे छी गे? चल लिखा के। एगे हे। खली। एगे की बात रही है? हे गे, खा के चल ली। कथी रे? नाश्ता खेली? हम सब चीज खेलिए। तोरा तो खाए में तो टाइम नहीं लागतो, तू जे चाबी से खा लेबी। एगे की बात रही है गे? आखन घर पर नहीं खाय छै, कनो कनो खाय आबै छी बुढ़िया। हे गे, अमोद बाबू केना गेली रे खाय लगा? ए रे, छो कोनो जरूरी? अरे। दोसर सुन, ओकरा कान जे रोज रोज जाके खाय छी आ जे उल्हन देते तब कते बुढ़िया रोज रोज आबै छै खाय ले। रोज रोज आबै छै खाय ले, किया हम चिचियाल फुड़े छियै रे? तू तो छिछियाले टाले फूले छी, तू ये डरा वो डरा हन्ने ओन्ने तोरा बूढ़ तो ए रुक। हे गे, हे गे, बूढ़ भए गेली, बुढ़िया वाला धच्चर नहि छौ, अक्षर बनै छै। आ बोलो तऽ हे रे हे, तोरा कन गेलियो कहियो? अरे, एगे की बात छै? की कहि रे गे? ए गे दादी। हाँ। आइ मरल बाबा लैये। मरल है तऽ फेंक के ने देली गे? आ बोले रहे। की बोले रहो? हाँ बोले रहे। बाप रे बाप, की बड़की में कहलको? बड़की में तो बढ़िया सजल छो गे। लिपस्टिक के दलकोगे। एगे तू जे गप सब बोले ले से गप कह। आ ई चश्मा के दलको दूरबीन वाला। तोरा जे कहै छौ ने की कहलको मरर जी के? बुढ़वा दलको एगा। ए रे क्या ना एना क्या बात करै छी रे? कोई ने त नहिए ने हेतै त नाम नै छौ, कहीं ने बुढ़वा दलकै है। की बात छै, कतऽ छै मरर गे? अरे भाई सोना के नथिया कहिया लेलही गे? आ बोलो ई सब गप छियै कोनो? आँय दादी। हाँ बोल ने। एक एगो सब गप के छोड़ जाओ देख के चल। की कहलको मरर जी? कहलकै जो बड़की माय के बला के लाबि दे। अच्छा ठीके छै, चलते। केना जेबी? केना के जेबी? एना एना। केना के जेबी से बोलबी ने? तोरा ट्रेन से लए जेबौ। आइ काल्हि पिपरा देने लाइन बिछा रहलै है, वही लाइन पर देने लए जेतौ, नवका लाइन बनलै है। आगे ठीके छै, चल गाड़िए से जेबै तऽ चल। ट्रेन के नाम जानली? नहीं नहीं जानै छियै। एगो जानकी एक्सप्रेस खटारा। हाँ। एगो मारुति छियै। ठीके छै, जानकीए से चल। जानकीए से जेबी? हाँ। ठीक छै चल। यात्रीगण कृपया ध्यान दें, 55-5 सवारी गाड़ी जो बररवा से चल के जदिया तक जाती है 1 नंबर पे खड़ी है। अगे हम ये गाड़ी पर न चढ़बो बक। की आई गाड़ी में की भेलो? अगे हम न चढ़बो गाड़ी पर। आई गाड़ी में भेलै की गया? ए रे हमरा ई गाड़ी पर डर लागै है। किया? हमरा पौदान छूट जाइ छै। ओइ गाड़ी में बाप देलको या पौदान, हैं? बुझली ने, हमरा नहीं होइए चढ़ल। ठीक है चल। चल। अत भागा ले गे अशोक बाबू। क्यों ना घिचे नहीं गए? की बोलोगे? देख लीजिए केना करे है। हमरे पर चल। ठीक है चल। अतये कागे ओना कथी रे की रहे ओना के? ओना तो बुढ़वा मर जती अभी। आगे कथी रहे ओना? ओरा की देखू तो कनी आगे। की कहे लगली रहे? हमे की कहै जेबै ओकरा? एगे जुम गली। कहाँ छै मरर गे? या देखबै छियो। फिर भागलो के हम। ए जाई ना गे, देखबै छौ। ई मरर छै गे। देखबू तखनी। मरर जी। हाँ। कखनी एलो हो बेटा? 2 घंटा भए गेलै बड़की माई। मरर जी। हाँ। खैलो हो बेटा? पुस्तान खेलियो। मरर जी। हाँ। ऐसे कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा पैल होए? बगैर जरूरी के ककरो द्वार पर जाइ छै आज तक देखलियो? मरर जी हो। हाँ। आइ 12 बरस बीत गेले बेटा पोपीपुर नंदग्राम में। हाँ। लेकिन क्यों ने हमरा दरवाजा पाबै रहो? अच्छा एक बात कह। हाँ। तोरा द्वार पर कथी लइयो जानै छी? यार कोन एहन जरूर लागल जे हमरा दरवाजा पैल होए? हाल समाचार कह, बेटा एलो कि नहीं एलो? मरर जी समाचार पूछलो बेटा आ कहै छो बेटा एलो कि नहीं एलो? तो ठीक है कहै छो, हाल समाचार कह ने, बेटा एलो कि नहीं एलो? कथी ले बिसरल शोक आद पारै छो बाबू? मरर जी। हाँ। सब जानैये पोपीपुर नंदग्राम के सर समाज सब जानैये कि बेटा हमर बन के ली चल गेले मरर जी। वह कहै छो बन के ली जे गेलो, एलो घूर के कि नहीं एलो? मरर जी सब बात पूछो लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो। क्या बेटा तोहर नहीं रहियो की? मरर जी हो बेटा तो हमरे रहिए बाबू, लेकिन मरर जी अगर बेटा के नाम लै छो तो कहै छै हे भगवान हे परम पिता, बेकार है संसार में जिंदा छे बाबू। अच्छा एक बात कह बड़की माय। हाँ बेटा। कते दिन भेलो बेटा के कल्ली बन जना? मरर जी। हाँ। बेटा कथी लै सब बात पूछो छो कि बेटा के कते दिना भेलो? ई सब बात नहीं पूछो। ठीके तो पूछे छो कते दिन भेलो कि नहीं? हे हो बिसराला सोगा मरारा जी। किया यादा परछा दुलारवा। परछा पोपी हो पूरा नगार। बात है तो बेटा सब पूछो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। हे ने सुन। हाँ बाबू। हमरा आर के लिए कते तोरे बेटा के नए नाम सुन के। मरर जी से कोन एहन बात छे जे तू आइ बेटा के नाम पूछे छो? हे गे बड़की माई। हाँ बेटा। आज देख ले तोरा द्वार पर हित मन समाज मरर मंजन सब आबि के बैठल छो। हाँ मरर जी। छौ ने बैठल? हाँ बाबू, क्या आयल हो सब गोरे मिल के बाबू? या पूछे छियो तोरा बेटा के घर से निकलने 12 बरस बीत गेल छो। हाँ। 12 बरस बीतलो ना? नहीं मरर जी, हमरा बेटा कभी 12 बरस नहीं बीतले बाबू। तो कते दिन भेलो? मरर जी जै दिन से हमर बेटा बन केली गेले बाबू। हाँ। हे हो एक एक दिन के लिख के धर्म के घर में रखने छे बेटा। कते कते दिन भेलो गे? मरर जी जै दिन से बाबू गेले ये। हाँ। एक एक दिन के धर्म के घर में लिख के रखने छे बेटा। लिख के राख ली तो अलग बात छे, भेलो कते दिन? मरर जी हमरा बेटा का 12 बरस में भी 10 रोज लेट ये बाबू। अब कहा ओकरा 10 रोज? हे गे तू जे कहे छी 12 बरस में 10 रोज लेट छे। हाँ बाबू। सबसे पहले बड़की माय भरल सभा में ककरो से जाकर पूछी कि 12 बरस में 1 रोज 2 रोज के कोनो मायने होइ छै? मरर जी अगर मायने राखबो बाबू तो 1 रोज के है बाबू। जगह जगह पर है छै बड़की माय। अभी जे स्थिति छो देख ले पूरा समाज आई पोपीपुर नगरी के हित बन माँ बहन बाबू भैया समाज सब सब आयल छै। आ कथी ले ले तू जाने छी? कथी ले ले हो बेटा? सबके कहना भेलै कि तोहर बेटा के 12 साल बीत गेल होइए। हाँ। आ तू जाने छी बड़की माँ जकरा 12 साल भए जाइए ओकरा नाम से उसरन, नाम के उसरन क्या देल जाय छै? कुश के कुश पुत्र बना के अग्नि दान कर्म क्रिया कए के ओकरा दान कए दै छै। मरर जी ई बात हम नहीं मानबा बेटा। काका? है ने सुनी की कहै छी न मानबा? मरर जी आई बात के माने ले हम तैयार नहीं छी माने बेटा। तो पर तो है लाठी देख ले। मरर जी हो तू की लाठी देखे भो बेटा? लाठी तो भगवान देखे ले छे हमरा। मरर जी हाँ। अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहती बाबू तो हमरा कह देती कि माता जी संसार में नहीं छियो माँ। वो मरल लोग आवे छे कि समाचार कहे ना। मरर जी हमर बेटा धर्म के पनियार छिए बाबू। धर्म के रियो बड़ा बढ़िया वाली बात छे। और एक बात जाने छो? हाँ। मरर जी हो। हाँ बोल। जै दिना हमर बेटा धर्म के पनियार बने रहे बाबू। हाँ। ओ दिना बन के कोयली का लाभ लगे रहे बाबू। तनिटा से पोस के कोयली के पिंजरा में रख लके बेटा। ए हो नचिए हो नचक सिखैला कई। ए हो नचिए हो नचक सिखैला कई। दुलारवा सिखैला कई भगतियो हारी हे हौ ना। हे हो भोरे बोले हो कोयलिया। हे हो भोरे बोले हो कोयलिया। मदरजी हो बोलया सोगा तेरा हो बेरी। हे गे की कहली? मरर जी हमर बेटा बन के कोयली के नच नच के भगत हरिनाम सिखल के रहे बाबू। कोयली के? अय्या हमरा सोग आकाश पर भगत हरि नाम गावे रहे। हरि नाम गावे रहो? हाँ बेटा। एगो बात कहै छौ बड़की माँ। हाँ बाबू। जाय बेटा के अपन कोख से 9 महीना राखे के बाद उधर से जन्म दिली, से बेटा तो तोरा बुरारी अवस्था में छोड़ के चल गेले हैं। आ क्या केंदली गेलो, मरलो हरलो, चल गेलो। आ कोयली पर विश्वास करे छी के अपन जन्मल बेटा भेबे न केलो, आ कोयली तोहर हेतै? मदर जी, आई 12 बरस के बीच में पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। ए सुन, ए रुको, आ 12 साल से भोज नहीं भेलै ना, त कौआ काय काय नहीं करे रहे, काय काय कर रहल छै, कहै छै भोज दही, भोज दही, त तोरे बेटा के नाम से भोज हेतै। मदर जी। हाँ। ये बात नहीं बोली हो मदर जी, केना के हमरा सोच में हमरा बेटा के संस्कार करबो मदर जी? हे ने सुन, देख ले कते छै। हे गे बड़की माय। हाँ बेटा। तोरा दुआर पर बड़की माय। हाँ। हित मन समाज मरर मंजन सब आब के बैठल छौ। मदर जी। हाँ। संसार के जते आदमी चले हो, लेकिन एहि बात को हम माने ले तैयार ए नहीं गे। बेटा। तू ही केना न मानबी? सबके खैली भोज आ तू नहीं खिलेबी आ? मदर जी, केकरो भोज नहीं खलिए बेटा, नहीं केकरो खलिए ये। अभी तो तोरा हम सलाह कह रहल छियो, मानभी त मान जो, नहीं त बुझ जाही, लाठी देख लही, एको गो लाठी देह पर नहीं गिरतो। मदर जी। हाँ। खिले ना उल्टा सीधा बोले छो हे मदर जी। ने सुन। उल्टा है, बेटा मर गेलो त नहीं बोलबो? बेटा मर गेलो, बेटा के दाह संस्कार कर, क्रियाक्रम कर, भोज भात कर, कहे कथी ले उल्टा बोले छै? हे ने सुन ना, तोरा बेटा के नाम से कुश के कुश पुत्र बनले हो, समझली? कते राखल छौ घरे में? ना ना, राखल छै लड़के ई मरर मंजन हित मन समाज सब आब के बैठल छौ, वह में अग्निदान हेतो। मदर जी हो। एगे, तू नहीं मानभी, अगर तोरा और ककरो से बुझना समझना छो, जानना छो, तो तू बोला के बुझ समझ ले, अलग बात छै। आ ई जे साफे कहै छै हम मानबे न करबै, त बुझ जाई, चश्मा उतार के तब तोरा जे नहीं से करना है तो हमें करबो। मदर जी। ई सब के भोज खा के ई बुढ़िया अभी तक जिंदे छै। एना नहीं बोलो बेटा, एना क्या बात करे छो बाबू? सबके तऽ खा के बैठली। मदर जी, हमरा सरना में हमरा बेटा के संस्कार करबो बेटा? हाँ। ऐसे भला बाबू हमरे संस्कार कर दिहो। एगे। एना थोड़े छै। बड़की मैं एहन बात जुबान पर नहीं लाभी है। जिंदा आदमी के समाज बुड़बक छै के जे दाह संस्कार कह देतै? मदर जी, तोरा एगे। सब सनक मरल रहते बेटा तो कुछ भी कह सकइए। उल्टा ने बात, मरल बेटा के दाह संस्कार कर ताकि मर जे गेलो बेटा ओकरा आत्मा के शांति मिलतो, आ नहीं त खैन भूत बनतो, खैन प्रेत, आ खैन भूतनी त खैन डाकनी। ओकरा तऽ शांति करभी कि नहि करभी? मदर जी, हमें नहीं मानबा बाबू, ये बात के सीधा जान ले। तब नहीं क्या मानबी? मान? चल हे, एना कर दे बुढ़िया के, नहीं मानबी के? एगे, नहीं मानबी? जइयो। मानभी कि नहि मानभी, बोल। मदर जी, एना क्या बात करे छो बेटा? ठीके कहै छौ, नहि मानभी देख ले लाठी, एको गो लाठी नीचा नहि गिरतो। मानभी केना नहि? मदर जी, कथी ले तंग करे छो बाबू? है ना, सुनी, सलाह से कहै छियो, की कहै छियो से सुन ले। कुश के कुश पुत्र बना के ले लिए ये तोहर बेटा के नाम से 7 मान के कुश के कुश पुत्र बना के जे छो तोरा घर में, चाहे तू दही कि तोहर घर में और कोई छै, ओकरा ले जबो घाट पर, आ घाट पर ले जाके बेटा के अग्निदान करा देबो, दाह संस्कार, आ घर पर पीर कुटेबो आ करण क्रिया करेबो, आ ये के बाद भोज लेबो भोज। मदर जी। हाँ। हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। तऽ पुतहुए छौ मालिक? नहीं बेटा, मालिक तो हम छे बाबू, लेकिन कोनो भी काज करे छियै तो पुतहु से भी बुझ समझ लै छियै बाबू। तऽ ठीक छै।